अब उधर जाके कहता नहीं हमारा भोला जी खुश होके का कहता रहन, अरे हम जरूर जाई गुरु बहिना के चर्चा में, हम मानव ना चला तनी अब हम अपना सवारी के लेके। तो कैसे हमार भोला जी आवा तनी गुरु बहिना कैसे हो गुरु बहिना? बासा सवारिया कई के, बासा सवारिया कई के ओइले शिव गोरो हो डमरुआ बाजेला, हो डमरुआ बाजेला। सवारिया आइले मोरे असनिया, हो डमरुआ बाजेला, हो डमरुआ बाजेला। तो हमने के भोला जी गुरु जी हमने के आ गए, जब आसन पर आ गलन आके बैठ गलन। देखिए गुरु बहना लोग कितना हमने के आसन सुहावन लागल चर्चा, जब हमने के खुश हो गई गुरु बहना। तो देखिए गुरु बहना, अरे जब संगबंध जोड़ल बा दू आदमी के, तो एक आदमी फूट हो जाए एक आदमी के, एक आदमी जरूर जोही। एक गुरु बहना लोग पहलों के देवता पितर अपन जोड़ी लगौले बा, आ यही बार मृत लोक में हमनी के गुरु बहना जकर जकर सुहाग बनौला उ अपना अपना पति के पत्नी के साथ लेके छोड़त संगबंध लगौले बा। जहाँ भी जाता तो जरूर पूछ के जाता था, संगे लेके जाता, बाकी जाता संगे रहता जरूर गुरु बहना लोग। बड़ी एक खुशी के बात भगवान सबके बनाए रखे कि जोड़ी बना रखे, सब एक साथ रहे। देखी अब हमनी का पार्वती मैया जब देखा तरीका हमारे भोला जी चल गला मृत लोक में गुरु बहना के चर्चा में, हमारा के ना लेके गइल ते गुरु बहना। आज जब ना लेके गइलन तब कैसे कह तरीका ये भोला जी, अरे कैसे रोरा हमरा के छोड़ के अकेले चल गई ता ठीक बा, हमरा के ना ले गई लेकिन गुरु बहना के चर्चा में, गुरु बहना के चर्चा में हम जाई जरूर लेके मानव ना हम जाई, काहे से जले हम ना जाई तले सुहावन ना लगी। तो देखी हमार पार्वती मैया खुश हो के आ कैसे चलल बड़ी कैसे हो गुरु बहना लोग। शेरा पर सवारिया कई के, शेरा के सवारिया कई के आइली पार्वती जो नारिया लारेला, ओ जो नारिया लारेला। तो पार्वती आइली मोरे असनिया, जो नारिया लारेला, ओ जो नारिया लारेला। पार्वती मैया आ गई तो देखी कितना चर्चा सुहावन लगे लगा। तो देखी जखन माता पिता कतहु चल जाओ तो बेटा बेटी जरूर अपना माई बाप के जो है
कि हमार माता पिता कहाँ गए। कार्तिक जयला तो कहत न के हमार माता पिताजी दोनों जना नहीं खेल लोग कहाँ चल गए लोग। पता चलल कि मृतलोक में गुरबैना घर चर्चा में गए बालो। कहत न कार्तिक जी आखिर गए बालो चर्चा में गुरबैना के घरे तो हमहू मानम ना, हमके छोड़ के चल गए हालो तो हमहू जरूर चर्चा में जाई। ते गुरबैना लोग अब देखी कैसे हमनी के कार्तिक जी भी खुश होके आ चलल बड़ान चर्चा में। गुरबैना लोग कैसे सवारी करके अवतारण मोरा के सवारिया कई के, मोरा के सवारिया कई के आइले जे कार्तिक हो डमरुआ बाजेला, हो डमरुआ बाजेला। कार्तिक आइले मोरे सनिया हो डमरुआ बाजेला, हो डमरुआ बाजेला। कार्तिक आइले मोरे सनिया हो डमरुआ बाजेला, हो डमरुआ बाजेला। ए गुरबैना लोग अब देखी हमनी के कार्तिक जी भी आ गलन चर्चा में। कितना चर्चा सुहावन लगे लागल। गणेश जी आइला तो कहत रखो हमरा के बुझाइला कि भारी सारी से देखल और के देख के बड़न हां इना जा पाई हमके छोड़ के चल गेल हलो। माता पिता दोनों जना भाइयों हमर छोड़ के चल गेल हन। अरे गुरबैना के चर्चा में हमहू जाई काहे से हमरे पूजा आगे होला आ काहे हमके छोड़ के चल गेल हलो। जरूर हम जाई चर्चा में, हम मानम नहीं गुरबैना के चर्चा में हम जरूर जाई। कैसे गणेश जी पर खुश होके ए गुरबैना लो आ वो अपन कौन सवारी क के लेके आवतन, कैसे आवतन ए गुरबैना लो। अरे मूसा के सवारिया कई के, मूसा के सवारिया कई के आइले गणेश हो डमरुआ बाजेला, हो डमरुआ बाजेला। गणेश जी आइले मोरे सनिया हो डमरुआ बाजेला, हो डमरुआ बाजेला। अब देखी हमनी के सब गणेश जी भी आ गए उनका शंकर भगवान पार्वती जी कार्तिक जी जब सब के हुआ गई तो चर्चा गुरबैना के सुहावन लगे लगल। ते गुरबैना लोग आज जब सुहावन लगे लगल तो कैसे अब हमनी के गीता गुरबैना हमरा भोला जी से अवतरण तो कैसे के पूछतारी अपना भोला जी से गुरबैना लो केहू कथू सावेला गुरबैना